सच है भी सच, नानक होसे भी सच, सोचे सोच ना होवे যে দেখো বন্ধুরা গোল্ডেন টেম্পল কত সুন্দর লাগে বাইরে থেকে। আমরা এখন ভিতরে যাইলাম। আর এখানে 24 আওয়ার্স ফ্রিতে পানি পাওয়া যায় লাঙ্গারও। তুমি যে কোনো টাইমে আইবা এখানে ফ্রিতে খাইতে পারবা। খুব সুন্দর একটা জায়গা অমৃতসর পাঞ্জাব গোল্ডেন টেম্পল। करता पुरख निरपौ निर्वैर, गुर प्रसाद जप आद सच, जुगाद सच है भी सच, नानक होसे लखवार, चुपे चुप न होवे जे लाए रहा लिवतार, भुखिया भुख ना तेरी जे बन्ना ना इक ना चले नाल, किव सचियारा होए किव कूड़े टुटे पाल, हुक्म नाल। एक ओंकार सतनाम करता पुरख